घर में कोई लौकते नहीं देख लू मने हम फोन ना करम तो उहों के फोन ना कर सकीला नु कि हाँ चल फोन करके सर समाचार ले ली। आए बताओ उनका चलते अब दुल्हा के छोड़ देनी अब ये फोन करता नहीं नु का समझेला। हेलो का जी मने हम रउआ के फोन करतनी तो मने रउआ फोन नहीं उठावता का है ढेर काम में बिजी रहुए रहिला ना मने हम अपन काम धंधा छोड़ के जी हम मने रौरे फिर में रहेला कि तनी कर देस फोन रौरा चलते अपन दुल्हा के छोड़ देनी। आए रौरा नहीं के बुझाते ऐसा कब्बो नहीं के भल ठीक बा फोन करम करे जा सोना कइले बानी चुपचाप रही ता सोना करे जा मत कही मनावे के तो खूब हाल जानीला। हम माने वाली नहीं खी बताइए फोन ना रहुआ कहनी हम ताकत नहीं अब करम फोन अब करम ना करती तो तो फोन ना उठैती आ ना उन्हें से करती ना काहे फोन काहे ना कहनी आखिर का बात बा काहे हम अब पसंद नहीं की पड़त का दूसर का पसंद पड़ गई सन। चुप रही कहता नहीं चुप रही बताई हम ताकत नहीं अब फोन आवता फोन काहे के आवे जो हम कोई नहीं तो उठा लेनी फोन से ना टाइम मिल गला फोन उठावे के करे के टाइम ना मिलेला करेजा कहता नहीं हाँ करेजा कह के तो जान लेता नहीं हमार मत कहीं करेजा फरेजा चुप रही हम ना कम आई लव यू फाई लव यू रखी फोन हम खिसियाइल बन रहुआ से। हाँ देखत नहीं की सुनी ना रौरो बियाह हो जाई तो हमरा के छोड़िए दे ई जान ले हमरा रहते हुए बियाह कर लेनी तो जन्म मार दे हम जिनली का जी इहो सुननी है कि रौर आई रह दुआर पर अगुआ हाँ आई रह सनु तो का पसंद कर लेला सा तो जान जाई रौरा चलते अपन भतार के छोड़ ले बानी नो तम घरवा में देरी ना लगी बैठे में जन्नी नो हाँ तो बियाह नहीं के करे के आ कर लेनी नु तो दे दो हम जहर आ खा लेम खुदो है ना तो चल जाम थानावा में फंसाए में देरी ना लगी। चुप रह ना हो करे जैसा ना होई तो काहे कहते आई रह जीरा और दुआर पगुआ के बोले ले रहे बताइए जब लड़का राजी ना रही तो के कर बोला ली हिम्मत के करबा के बोला दी रोरा कहले कम कहा बियाह करम माई चुप रही मत बोली हमरा से दिमाग मत खराब करी जाई हम रउआ से रुसल बा हम बात ना करम रउआ से ना सोना का सोना कह के तो हमरा के रख ले बनी एथी में चुप रही ठीक बा सुनी आज नु रउआ आई तो हमरा भी ठीक बा आई ना तना डोज दे हम नु तो सुधरे वाला बड़ा इंसान भाई बताओ कल दुआर पर अगुआ गल जी परसों शादी हो जाए छोटा बाल बच्चा पैदा कर दी तो हमरा छोड़िए न दी एक चलते हम पर सोना जैसे बता के छोड़ देनी आज तो फैसला होई कि आज ले जीबा कि ना हमरा के कनिया बाड़ू हो ले आओ तनी खाए के खाई जाई घास गढ़े खातिर हाँ तना ना थकान लग जाता कि कुछ कहे मान के नहीं के जब से ही आयल बड़ी तब से तो घर दुआरे में कर दे दड़ी तनी बहरी का कर तनी शरीर के आराम रहता ना ती पहले तो बाप रे बा घरों में कर बहरियो कर एकदम खटानी पड़ जात रहल हवे सुनाता हो। हाँ दीदी जी का करत हमरा तो बुझाते नहीं पानी पी दीदी जी खाना उन्हें बन गईल ए दीदी जी दाल भात बन गईल बा सब्जी होके में थोड़ा देरी बाटे का करत रहू तबेले दे जान तनी का भइला नु माई फोन कर से तो ओकरे से बतियावे लगनी हां बतियावे लगलु हम का सुनत नहीं हो गांव भर में तनी बताइबू ई कौन आदत तू सिखले बाड़ू कतना हमरा नाज रहे कहनी कि हमहू गोतनी उतर ले बानी कबो उल्टा सीधा सुनने के ना मिली लेकिन अतना ना लोग हमरा के अनाप शनाप बोलत रास्ता में निकल दुश्वार कइले बाटे का भइला दीदी जी अब का कइलू हो तो के नहीं के मालूम का कइलू हो ए दीदी जी देखी हमरा से ऐसन त गलती कबो नहीं के भइल के गांव नगर बोली आ जानते बानी नु निमन जे रहेला नु ओकरे पछरंग आदमी लगावेला ई बात जान ली दीदी जी एगो बात हम तोहके बता देतनी अब साफ साफ त ना कहब अब तू करत तो तोहके मालूम होई
समझ लो कि ना। आज के बाद से हमरा कान में खबर ना होके के चाहिए, सुने के ना मिले के चाहिए कि तू कोई ले भौंस तड़ू बोला तड़ू बतिया तो काची के कमी रखत नहीं हो आए कि अब तहरा गांव घर के आदमी से जरूरत हो गई हंसे बोले के। ए दीदी जी देखी रो ना रही कि हुआ जला तब हंस बोली अब ना हो सब तो कैसे एक कने मत देख जरा नहीं का ही है उनकर पतो ही है। आज के बाद से हमरा कोनो गलती ना देखे के चाहिए ठीक ना। काहे है हमर देवरा में कौन कमी रह गइल बा कि तू ऐसे तैसे करे लगलू। समझदार खातिर इशारा काफी होला। अब तू समझ जा कि हम कहल का चाहतनी। ए दीदी जी देखियो ऐसा कोनो बात नहीं कि दीदी जी आ जे भी रउआ से कहले बनो सब झूठ सच कहले बा जान जे। अच्छा दीदी जी रउआ घर में रहतन त रउआ देखनिए कबो अपना फोन करियो बेटा बा तो कहिया कि ए भाभी हमरा मेहरारू के कोनो चीज के कमी ना होखे के चाहिए, जमन मांगी तमन ले आके दी। हम मेहरारू खातिर बाल बच्चा खातिर न कमातनी हो। आ इहो तो नहीं खे कि तहसे चोरी चुप के पैसा आवता जतनी आवता उतनी तके बतैते बानी, जवन मांगत रू लिया के देते बानी त काची के कमी हो गइल। ए दीदी जी एगो बात कहे कुछ कमी नहीं के दीदी जी हम ई सब जितना कहले मैंने सब गलत बात बा दीदी। अच्छा इतना दिन से रहुआ बानी हमरा जोरे देखनिए कबो अपने आँखी से। चल ठीक बा कहत अड़ू तो विश्वास न बाटे। हमरा घर के बात सुने के बा बहरी के नइखे सुने के, बस अपना आँखी से देखल नइखी चाहत। हम जहिया देख लेब तो ये खैरियत नइखे घर में ठीक न। लेके आवा दो कवर खाई खाना खा के एगो तो तबीयत खराब हो गइल बा। आज ने कौन छीनरी कह देलस यारे ओकर मांगे तो ओकर मांगे में आग लगा दिया है। बतावत ई सब कहल जाला नु गांव में नु कुछ से देख नहीं खिस एगो बात के से ना पची बताव। आज उनकरे के आवे दे उनकरे के सब जितना बाटे नु खिसी तो सब उनकरे पे उतार ना उतारनी तो हमरो नाम नंदनिया ना आ जाए। बताओ कहाँ जाने कहाँ कहत कि आवत नहीं अभी तक ले अइला हन ना आज नु तो सारा खिस्ता उतरनी इनकर अपन का कहे के। बाप रे बाप बताओ हमारे गांव में के आदमी जान गइल हो आ इनकर घर के केहू ना जानी ऐसा कैसे हो सकेला। इनका घर में ना हंगामा कर देन तो हमरो नाम नंदनिया ना आवे दो आज आ जाए दो। बताओ कहते आवत नहीं कहाँ जानी आवत नहीं कब से कौन गोड़ा गाड़ी से दाह के आवता कभी तक अबे ना कहला बहिनी पर चढ़ के आवता यही से नहीं खन ठीक कर दिमागे खराब कैले बड़ा हमारा। बताओ दीदी जी कैसे कह दिलिया कि अगर आँखी से देख लेम नो तो जौ ना होके तौन होके। बाप रे बाप अगर देख लिए तो हम जौन घरवा में रहत नहीं वो दुलम हो जाए मेरे घरवा में रहल वहाँ के बुझाता। बताइए दे हम आज 9 ना तो 6 आज देख ले का करम कि ना इतना समझ में आइलस तो हमरो नाम नंदनिया ना कहो को बोलू हो रोशन बात नहीं की कल चाहत संदी नु शांत रही रहुआ हमरा से। का है कहां बतेबू का हो गइल का हो गइल हां का हो गइल का रो एने के बुझाए ता का नहीं बुझा कबे सामने जे बैठल बनी। अब बताई गांव के आदमी कैसे जान गइला जी रहुआ कहत हो कम सबसे के एकर फलना के पतो से हम बतियाइला ना तो हम केहू तो नहीं कहले आज ले कहले हो ख अरे तभी नहीं की कहले। तो दीदी से के कहला से जी गांव के आदमी कहला दीदी जी मुंह खोलते तब बहुत कुछ बोल देलिए जन्नी ना हो कि दीदी आंखी से देख ले हम नु कनेवा तो जान जो का हो जाए घर में आए हमार देवर में कौन कमी रह गल के ऐसे से कहत एगो रही। बात बताओ परसोइया जही आवत रहलू तार दीदी जी हमरा के रास्ता में लौक रहली। चुप रही जन्नी कैसे तक कहल बनू कि कोई पादी रे तो मोह के कैसे तक रोवा जरूर बोल ले हम जन्नी नो। अरे हम नहीं बोले दादा साधु है देखल हाँ। तो अंदाजे कहत है तोरो के साधु ने देखल। चुप रही का चुप रही चुपे नु बनी आ फोना में बड़ा डीलिंग दिले सोना बाबू कहला सामान आइला त काहे ना कुछ बोलिला। अब आते का खींच तो दे दिहलू अब का करी हम खींच तो दे देलू खींच बड़ी ना जी है रे घरे अगुआ बता सर मान ली बिया आज बिया नहीं कइले कल कल हम त हमरा के तो भुलाइए जे रौरा चलते अपन सोना जैसा मरद के छोड़ देले बनी जी। अगुआ आवत न सब बिया भइल नहीं खे 3 गो के भगा देले बनी 3 गो का भगा देले बनी का गारंटी के भगा देले बनी जन्नी नु देख ली हम कहते नु अब हम घर में एक पल्ला हमरा के लेके चली यही बेरा ले चली। हाँ, हफ्ता लेके चलम अभी पैसा व्यवस्था कर लेबे। हम नहीं जानत का है प्यार करे बजी ना जन्नी है के पैसा बाकी ना घर में है ओकर ना देखनी है के बाकी ना अब का पैसा जानी देखत तनी बिग बैलेंस देखत तनी के बाकी ना लेके जाइम नु तो जहर उर खा के सुत जाइम जन्नी हमरा के फाइनल बताई ले जाइम कि ना ले जाइम। अरे ले जाई तो कहत बानी तू चाचा से बतिया त रू जा तनी मम्मी से कह ली हमर गुतिनिया के लड़की है यो हमर जेठानी के
तीन कैसे आ गेल उहे भेजले होई उहे भेजले हो यार रे राव कहत नु रउआ कह के आइलो कम जाता नहीं भेंट करे जानी नु कुल हमें सब इज्जत ले गइनी ए जे बैठल हम कहतनी सब इज्जत ले गइनी नु आ जल्दी जाई हे दादा अब बहुत डर लागता हे भगवान जी का करब कोइनी अब का को अब पूछी जी त देख लेली हमरा के हम कहत रही कि जे जी हमरा के आजे ले जाई आज त और हमर घर में इज्जत एक पैसा के ना रही अपन बेटी के बात मनिहन थोड़ा ही हमार मनिहन चलो ए राम जी मम्मी मम्मी का रे टू और चाची ना रितेश चाचा से बैठ के बतियावत रहली ह कहाँ देखली ह होनी देखनी है यही से तबे ले बोलतनी जो जाके खेलिए जो यही ले तबे से बोलतनी चिल्लातनी घरे आके त घर में ओकर खोज खबर नहीं खेलौकत आय यही कहला पर कहतिया कि ए दीदी रउआ ऐसे कैसे सुन ले हनी हमरा लेखा गोतनी खोजब ना त ना मिले बरे आ जाओ दुआरी पर बैठ के इंतजार करतनी सब के बोभी ए बुची दीदी जी का हो नयका यार से मिलके चली एलू हां तोहरा त लाज शरम नहीं का ए कनिया बताओ तो दिन इशारा में तोहरा के हम धमकी देहनी बोलबो कनी तब तो एकदम बेशरम हो गई ए दीदी जी देखी हमो का बोलैले रही पूछे खातिर जन्नी कि रउए चलते हम बदलाम होखतनी तो ओ दिन हम नाम तो धरबे ना कहनी तो तू कैसे जान गइलू हो हां हम तो कुछ कहबो ना कहनी नामे थैनी ना पता बताइनी ना कुछ कहनी देखी दीदी जी एगो बात कहे मन ना लगत रहे तो उनकरे से हंसे बोले खातिर बतियावत घरा में हम मर गइल रही कि उनका ले तो हंसे बोले घर के पिछवाड़ी गइल रहू ई तो कहा कि शायद के संजोग हमर लड़की देख लेला सी ना देख रही तो खूब रंग रलिए मनई तू ना ना ये दीदी जी जन सोचत नहीं वैसन कोनो बात नहीं के जन्नी पूछी जी पूछ लेम ना खाली हंसे बोले वाला बोलत रहे दीदी जी ए जे कहनी कि ए बाबू जे अपन मेहरारू लेके जाई रउए संभारब हमरा पर मत छोड़ी लेकिन काहे के भौजी तू ही बड़ू ओकर माई बाप है माई बाप हमरा के समझे लेकिन दुश्मन समझे ले आ ये दीदी जी कैसन बात कहत नहीं अभी यही करे गांव घर में जले त कहता हंसता बोलता अब तो औरी ना छुट्टा साण हो गइलू जवन मन करत तवन तू कर ठीक बा जा तनी ए बेरा फोन करके बोल दे कि अपन मेहरारू अपने संभाल में और गोड़ पड़त नहीं ऐसन मत कर दीदी जी नु और कोई गोड़ कुछ कर हम कुछ ना बोली तोहरा के त ठीक बानी ए दीदी जी अब देवर हां तो हंस बोलनी त में गुनाह कौन ढेर ओ हमरी देवर ले सुघर भइल बा ऊ ऐसन बात नहीं खे दीदी जन रउआ सोचत नहीं बहुत गलत सोचत नहीं बस ऐसे ही हंस हां हम गलत सोचतानी तू तो सही सोचताड़ू कहला बिना कहानी भुलाइल बटे फोन करके कुल बतिए बतावतनी बेशरम बेहाया कहीं की कहत रही कि लेट कदम लेट कोइलन तबे न आज देखलस ये बुचिया ना देखी तो अब का करी कोनो करम नहीं करे गइल बता हमर कोनो विधि ना छोड़े ऐसे त करे गइल आई बीमारी बोल भो बीमारी बाद में बतिए